जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। रायपुर म भारत और ऑस्ट्रेलिया के मुकाबला 1 दिसंबर के खेले जाही। टी20 के टिकट 3500 रुपए ले होही शुरू। छत्तीसगढ़ म कड़ाके के ठंड बर करना होही इंतजार, आज बस्तर क्षेत्र म हल्का बारिश के हे आसार। भारत के आठ पूर्व नौसैनिक के कतर म अर्जी मंजूर, मौत के सजा के खिलाफ जल्द होही सुनवाई। उत्तरकाशी म ऑगर मशीन ला प्लेटफॉर्म ठीक करे गइस, टनल म ड्रिलिंग के काम कुछ देर म होही शुरू। मुंबई एयरपोर्ट ला बम ले उड़ाए के मिलिस धमकी, जांच म जुटिस पुलिस। तेलंगाना चुनाव म आज हैदराबाद म राहुल गांधी अउ डीके शिवकुमार रोड शो करही। दिल्ली म पत्रकार सौम्या विश्वनाथन हत्याकांड म आज दोषी मन ला सजा बर होही बहस। बैंकॉक म आज ले विश्व हिंदू कांग्रेस के शुरुआत होही। ज्ञानवापी मामला म आज वाराणसी के कोर्ट म होही सुनवाई। चीन म एक बार फेर लइका मन ला सांस ले के बीमारी के मामला आइस सामने, WHO ह कहिस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म। आप मन के हक के बात।